नाज़रीन, अछड़ो थर मां रिपोर्टर हुसैन बख्श राजड़ जी रिपोर्ट मुताबिक़ हर साल जीअं हिन साल बि चौंकी अछड़ो थर जे ख़ुशनसीब पांधीड़नि जा कुर्ब जो असां ग़रीबनि जे अङण ते कुर्ब जा क़दम भरे आया। चौंकी अछड़ो थर शवाल महीनो महबूब मुर्शिद पीर साईं पागार जी दरगाह पीर जो ॻोठ में पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾींदी आहे। असां ख़ुशनसीब आहियूं जो असांजा वॾड़ा उन्ही दर जूं ख़िदमतूं कंदा रहिया आहिनि। उन्हनि जे करे असांखे फ़क़ीरी तौर तरीक़े जी नेमत मिली आहे। गुज़िरियल केतिरनि ई सालनि खां असांखे बि उन्ही दर जे फ़क़ीरनि जी ख़िदमत जो मौक़ो मिलंदो आहे ऐं इहो असांजे ॾाढे मरहूम मोहब फ़क़ीर जे वजह सां मिलियो आहे। पाण हमेशह चौंकी तां मोटंदे ग़रीबाणे हाल मुताबिक़ जमात जे लंगर जो बंदोबस्तु कंदा हुआ ऐं असां चौंकी अछड़ो जाइ शुक्रगुज़ार आहियूं जो दावत क़बूल कयूं। पाकिस्तान लाइ, पाकिस्तान जी फ़ौज लाइ, ख़ुसूसी दरगाह शरीफ़ ऐं पीर साईं पागार लाइ दुआऊं घुरियूं वयूं।